नहीं, 2 नहीं, 10 नहीं, कम से कम 30 से 35 गाँव से आया हुआ है और अपने घर पूजा और अपने यहाँ पर जो एक सुंदर माहौल तैयार करने का एक जो जिज्ञासा की और यहाँ से एक हमारा समागम इतना सुंदर मान गए यार, इनके लिए और एक तालियां मारना चाहिए। अरे बहुत अच्छा, इसके प्रेरणा लीजिए। और मैं आज सोच रहा था कि फौजी और पुलिस मंच के माध्यम से हम लोग नेक और बेहतर और सुंदर काम करेंगे, लेकिन आज पुलिस में रहते हुए और सर्विस में रहते हुए खुद से ही अपना समाज के लिए पता नहीं क्या क्या निछावर कर रहे हैं। तो आपको बहुत बहुत धन्यवाद, आपको और इस तो हम चाहेंगे कि इस गांव के अगुवाई करता कौन है, तो हमारे बाहर में रहेंगे आप अपना परिचय देते हुए। हटिया के कोई दादा सब का नाम है कौन है? प्राइज वितरण कर रही है और बहुत अच्छा भवानी गए और बहुत चेटो परसा जो इतना दूर दूर से आए हुए हैं और मैं चाहूँगा कि यहाँ जो खुशी है इस खुशी को दोगुना करने के लिए हम लोग को लगातार अभ्यास और प्रयास करते रहना चाहिए। तो यहाँ हम चाहेंगे कि हमारे आलोक जी हैं यूट्यूब के माध्यम से बहुत सारे समाज के लिए अच्छा काम कर रहे हैं, उनसे भी चाहूँगा ये आप भी, ये हमारे आलोक जो राज है यूट्यूब के माध्यम से आज आदिवासी सरना समाज के प्रति इतना बेहतरीन काम कर रहा है। आज मैं इसी तरह से चाहता हूँ एक चितरंजन नहीं, एक आलोक राज नहीं, बहुत सारे लोग काम करें। आज हमारे रवि जी है, वो कहाँ है पता नहीं, वो भी अच्छा काम कर रहे हैं। तो आलोक राज जी आप जो काम कर रहे हैं उसके प्रति कुछ संदेश दीजिए। सबसे पहले तो जितना भी भाई बहन इस जगह जुटल ही सबके झारखंडी जोहार है, नमस्कार है। और जे बुद्धदेव राव जी जे आयोजन कर रहे हैं सांस्कृतिक, जे हमरे कर पूर्वज कर गीत गोविंद और ढोलक और जे नाचे के रीति रिवाज रहे से ख़त्म होते जाते दिनों दिन, लेकिन अपने और खुद निस्वार्थ भाव से बुद्धदेव राव जी इतना बड़ा जे पीड़ा उठा है। अगर इसी तरह कर समाज में अगर हमरे कर आदमी मन मिल पाए हर जगह में तो हमरे कर जे सांस्कृतिक जे पूर्वज कर विलुप्त होते जाते और हमरे कर गीत गोविंद जेके हमरे भुलाते जाते ठीक है हमरे बचा सकेला। तो हम अपन चैनल पर से और जे भी जग भाई बंधु मन जुट है सबकर माध्यम से हम बुद्धदेव राव जी को बहुत बहुत धन्यवाद दो जे इस तरह कर बड़ा चीज समाज में करे ले निस्वार्थ भाव से और खड़ा होले आगे आले कर ले बहुत बहुत धन्यवाद कर पात्र हैं। और आज इस जगह देख के बहुत खुशी लागलक कि इतना इतना भाई बंधु और एक माला में गुथाक लखे, खुल कर माला में गुथाक लखे और सब कोई अपन अपन ड्रेसअप में करके आए हैं और कितना सुंदर हमरे कर आदिवासी संस्कृति कर बचाए कर उद्देश्य से जुटल हैं और कर में सबसे बड़ा योगदान जायला बुद्धदेव राव जी कर जे योगदान है पूरा कह दे 100% पूरा कह दे और इका जैसे सहयोग करत है बाबू मने ई मिलकर ऊपर जाओला ठीक है। एक एक आदमी और एक एक सहभागी प्रोग्राम में दिलन भाई बंधु मन के सबके एकदम तहे दिल से झारखंडी जोहार है। जय धर्म जय झरना। ये अपने चैनल से दिया, मैं भी अपने चैनल से चाहूँगा कि मेरे तरफ से इनको बहुत बहुत धन्यवाद। लेकिन आप लोग देखिए आलोक भाई के नाम से और ये लोग इनको प्राइज देंगे और मैं से कहूँगा बाबू आप भी भगवा है सर, ठीक है, अच्छा ठीक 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 भाई बाबा। दोस्तों हमारे धर्म बहन लोग मांगर बचा बचा के पुरुषों की कमी नहीं होने जा रही है। बहुत अच्छा हम बहनों से चाहेंगे कि अच्छा। लिए कमी रह जाएगा वहाँ पूर्ति करने के लिए लोग तैयार हैं। तो हम चाहेंगे यहाँ से धर्म भाई लोग और जगराम उरांव कहाँ है, ये मुड़वा से आए हुए हैं और इन्हीं से इन्हीं के हाथ में चाहेंगे कि इनका प्राइज वितरण करें। ये मुड़वा से आके आज इतना दूर से आके मेरे साथ दे रहा है, सहयोग कर रहे हैं और समाज के लिए अगुवाई।